बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वेलकम बैक टू कुकिंग मेनिया। कैसे हैं आप सब? क्या हाल चाल है आप सबके? और कैसा लग रहा है मेरा व्लॉग? आप लोगों को मुझे बताना चाहिए। वैसे मुझे कमेंट्स नहीं आ रहे, तो आप लोग मुझे ज़रूर बताएं कि कैसा है। ब्रेकफास्ट करके आज हम लोग निकल पड़े थे। आज हम लोगों ने यहाँ पे वैसे भी खैर आइडिया भी था, और कुछ सब लोग गाइड भी करते हैं कि आप वहाँ जाएँ वहाँ जाएँ। तो आज नीलम रिवर के लिए हम लोगों का प्लान था। तो नीलम रिवर के लिए हम निकल चुके थे, और रास्ता भी इतना मज़े का, इतना कमाल का, और क्या उसमें व्यूज़ थे कि वो मेरे फ़ोन में या मैं वीडियो में उनको कैप्चर नहीं कर सकती थी, ऐसे व्यूज़ थे। और रिवर जो है ये देखें कितना मज़े का, और साथ साथ हमारे चल रहा था बिल्कुल। तो इस रिवर को देख के हमें याद आ गया था वो इंसिडेंट, वो जो लास्ट ईयर पाकिस्तान में एक फैमिली थी प्रॉपर 16-17 लोगों की, जो इस रिवर में किसी वो पत्थर पे खड़े हुए थे, और वहाँ पे पानी का जब ज़्यादा प्रेशर आया तो वो लोग जो हैं वो अल्लाह ताला बस सबको अपने हिफ्ज़ व अमान में रखें कि वो लोग मिले नहीं। तो दूसरा ये कि उस वजह से शायद उसी वजह से, या शायद आई डोंट नो कि कौन सी और रीज़न हो सकती है कि उन लोगों ने इस रिवर के पास जाने वाली जो एंट्रेंस थी वो सारी ब्लॉक की हुई थी, कि मतलब हम इसके पास नहीं जा सकते थे। ये है कि अपर लेवल से इसको हम देख सकते थे, और लेकिन इसके जो नीचे कहते हैं कि जहाँ पे आप जा सकते हो उसके किनारे पे, और वहाँ पे आप लोग काफ़ी इंजॉय करते थे लास्ट टाइम। मैं तो खैर फर्स्ट टाइम आई हूँ, मैंने पहले ये सब कुछ देखा नहीं हुआ था। तो मैंने ये नीलम रिवर फर्स्ट टाइम देखा, और मुझे तो रिवर देख के इतनी एक्साइटमेंट हो रही थी, और इतना मज़े का लग रहा था, इतना प्यारा उसका ब्लू सा वाटर, और उसके बाद उसका प्रेशर, उसका साउंड बहुत मज़े का लग रहा था। पहाड़ों के बीच में ऐसे इतना एक्साइटिंग व्यू था ना कि क्या बताऊँ, मुझे तो बहुत मज़े का लग रहा था। और मैं साथ साथ वीडियोस बना के दिखा रही थी कि मैं आप लोगों को से भी शेयर करूं कि देखें अल्लाह ताला ने माशाल्लाह माशाल्लाह हमारे पाकिस्तान में कितनी खूबसूरती रखी है। हम लोग बात करते हैं इधर जाना है उधर जाना है, लेकिन जो हमारे पाकिस्तान की ब्यूटी है उसको भी हमें देखना चाहिए, इग्नोर नहीं करना चाहिए। और अगर हम ओवरऑल अपने पाकिस्तान की ब्यूटी को देखें तो हमें, मुझे नहीं लगता कि फ्रेशमेंट के लिए हमें कहीं और जाने की ज़रूरत पड़ेगी, कि इतने मज़े के व्यूज़ हैं, इतने ऑसम व्यूज़ हैं। तो आप लोगों का जब भी ऐसा कोई चक्कर लगे या आप लोगों का चांस बने तो नेचर को देखने आप लोगों को निकलना चाहिए। इतना माइंड फ्रेश हो जाता है। बच्चों को लेके आप लोग निकलें, जैसे विंटर ब्रेक आ रही है, अभी तो खैर स्नो वगैरह यहाँ पे नहीं थी, दिसंबर के लास्ट पे कहते हैं स्टार्ट हो जाती है। लेकिन ये देखें, ये एक वहाँ पे चश्मा था, वाटरफॉल। तो वो जो हमें गाइडलाइनर्स थे हमारे, वो हमें वहाँ लेके जा रहे थे। तो वहाँ पे भी हम लोग गए, इतना मज़ा किया बच्चों ने। वो पर उसका एक इतना साउंड इतना एक्साइटिंग था उसका, वो वैसे ही उसका एक प्रेशर हवा का और साउंड। आप जितना मर्ज़ी बोर हो रहे हो, आप मेंटली जितना मर्ज़ी डिस्टर्ब हो, आप बिज़ी हो, आप कुछ भी हो, लेकिन जब आप इन व्यूज़ में और यहाँ पे आप जाते हैं तो यहाँ पे आप जाके आपकी फीलिंग्स ही चेंज हो जाती हैं। आप इतना इंजॉय करते हैं कि, तो आप लोग भी जब भी बच्चे और मतलब बच्चों को, जब मैंने हम लोगों ने यहाँ पे हम गए हैं, अभी हम लोग तो बहुत पीछे थे, लेकिन बच्चों ने तो दौड़ लगा दी, और वहाँ जाके उन्होंने इतनी पिक्चर्स, विंटर था फिर भी, नवंबर का लास्ट है तो विंटर तो काफ़ी है, तो सर्दी काफ़ी थी, हमारे हिसाब से भी सर्दी थी, और वैसे भी ऑलमोस्ट सर्दी तो थी। तो बच्चों ने वहाँ पे जाते ही अपनी सॉक्स वेट कर ली और सब कुछ वेट कर लिया, और इनको कोई पता नहीं है इनके कपड़ों का, इनकी चीज़ों का, इन्होंने सब कुछ ऐसे भिगा लिया। तो बस हम लोग फिर जल्दी जल्दी इनको देख रहे हैं, आप लोगों ने भिगा लिए हैं, बीमार हो जाओगे, ये हो जाएगा वो हो जाएगा। तो यहाँ की खैर एक्साइटमेंट इतनी होती है, आपको खुद भी समझ नहीं आती कि क्या आप लोगों को करना है, खुद से हो जाता है सब कुछ। तो नीलम रिवर को तो खैर मैं बहुत ही प्रेफर करूँगी कि जिसने भी जाना है वो ज़रूर जाए और ज़रूर देखे यहाँ पे। और इस रिवर से आगे ये वाला जो वाटरफॉल है, यहाँ पे भी जाएं। यहाँ पे ज़िप लाइन है, बच्चों ने इतना ज़िप लाइन पे इंजॉय किया, बल्कि इवन बड़ों ने भी इंजॉय किया। और ज़िप लाइन के अलावा ये जो वाटरफॉल है, अगर हम समर्स में आते हैं तो इसका तो फिर और ही बात है। इतना ठंडा वाटर था ना, फ्रीजिंग वाटर था। तो इसको आप लोगों ने बहुत ज़्यादा इंजॉय करना है। और अगर आप लोगों को मेरी वीडियोस अच्छी लग रही हैं तो आप लोगों ने लाइक करना है, फॉलो करना है, कमेंट भी करना है। मुझे बताया करें कि आप क्या इंजॉय कर रहे हैं, कैसा आपको कौन सा कंटेंट ज़्यादा अच्छा लग रहा है, आउटिंग वाला या घर में कुकिंग वाला, या व्लॉग्स डेली जो मेरे बच्चों के और सारे हम लोग डालते हैं वो वाले।
تو جو بھی اس سے ریلیٹڈ آپ کو کوئی ایشو ہو، کوئی ڈسکشن کرنا ہو، کچھ پوچھنا ہو، تو آپ لوگ مجھے کومنٹ کر سکتے ہیں، میں آپ لوگوں کو رپلائی کروں گی۔ اور دوسرا یہ کہ بچوں نے جب زپ لائن دیکھی تو ان کا تو بس یہی تھا کہ کرو۔ پہلے شروع میں ڈر رہی تھی کہ پتہ نہیں سیکیور ہے یا نہیں ہے، لیکن جنت نے، میں نے، زیان نے، بلکہ سارے بچوں نے اتنا اچھا اس کو انجوائے کیا اور اتنی مزے کی یہ تھی۔ ریور کے اوپر سے وہ جا رہے تھے پراپر، تو بہت اچھا ویو تھا۔ اور ویسے بھی وہاں پہ جو تھے ہیلپرز وغیرہ تھے وہ بھی کافی کوپریٹیو تھے، تو انہوں نے بھی کافی اچھا رسپانس دیا اور نائسلی بیہیو کیا۔ اس وجہ سے سب نے ٹرائی کیا اور سب کا فرسٹ ایکسپیرینس تھا، لیکن مزے کا ایکسپیرینس تھا۔ تو آپ لوگ بھی اگر جائیں تو یہ نیلم ریور پہ ہو کے اس کے بعد اس سے آگے تقریباً ہاف آور کیا ٹریول ہے، آپ کو وہاں پہ جا کے ٹرائی کرنا چاہیے۔ تو آپ دیکھیے گا کہ کتنا مزہ آتا ہے۔ جنت کو دیکھیں، جنت کتنا انجوائے کر رہی تھی پراپر، اس کو کوئی فیئر نہیں تھا، کچھ نہیں تھا، اس نے صحیح والا انجوائے کیا ہے، مطلب بنا گھبرائے۔ زیان کا تھوڑا ہوتا ہے، وہ تھوڑا سا سٹارٹ پہ تھوڑا سا گھبراتا ہے، چھوٹا ہے شاید اس وجہ سے، لیکن اس نے ایسا کوئی رسپانس نہیں دیا۔ جنت تو خیر اس کا فرسٹ ایکسپریشن ہی یہ ہوتا ہے نا کہ وہ ضد سے جا رہی تھی۔ باقی ماؤنٹینز کو دیکھیں کتنے کمال لگ رہے ہیں، اتنے مزے کے ماؤنٹینز، ماشاءاللہ ماشاءاللہ۔ میں تو بہت ہی ایکسائٹیڈ تھی اور بہت ہی مجھے سب کچھ اچھا لگ رہا تھا، دل کر رہا تھا یہیں پہ ہی کہیں وہ آپ کیمپنگ کرو اور رہ جاؤ بس۔ تو یہاں پہ خیر لوگوں کا رہنے کا تو کوئی اتنا وہ نہیں تھا، یہاں پہ ہوٹلز وغیرہ بھی نہیں تھے، تو اس لیے ہم لوگوں کو بس فل ڈے انجوائے کرنا تھا۔ اور فل ڈے انجوائے کے بعد ہم لوگوں نے واپسی کا پلان بنایا۔ پھر راستے میں اتنی لیٹ ہو چکی تھی نا کہ کھانے کا سوچا، تو کھانے کا پھر یہی پلان ہوا کہ سب نے کہا کہ راستے میں کھاتے ہیں لیکن بنائیں گے ہم لوگ خود۔ پھر ہم لوگوں نے ایک جگہ پہ ڈیل کی، انکل نے وہاں پہ ڈیل کی کہ آپ لوگ کھانا ٹھیک ہے ہمیں سرو کریں جو بھی ہے، لیکن کوکنگ ہم لوگ خود کریں گے۔ تو پھر وہاں پہ یہ دیکھیں اس طریقے سے چکن کڑھائی اتنی مزے کی بنی ہوئی تھی، انہوں نے خود سے کوک کروائی، پاس کھڑے ہو کے ماموں لوگوں نے سب نے خود کھانا بنایا۔ اور کھانا بنا کے سارے بچوں نے، ہم نے اتنی دیر ہم فائر ورک پہ اور سارا بیٹھے رہے، انجوائے کرتے رہے۔ اور رات پہ جب یہ کھانا ریڈی ہو گیا تو پھر ہم لوگوں نے کھانا کھایا، اور کھانا اچھا بنا ہوا تھا۔ انہوں نے شنواری ٹائپ نا ٹمیٹوز وغیرہ ایڈ کر کے وداؤٹ انین شنواری ٹائپ اچھا کھانا بنایا ہوا تھا۔ تو اس کے بعد چائے پی اور ہم لوگوں نے اپنا ٹریول دوبارہ سے سٹارٹ کر دیا۔ تو کافی لیٹ ہو گئی تھی ہمیں آتے ہوئے بھی نا، تو کیونکہ ٹریول بہت زیادہ تھا، اور اس ٹریول کا انجوائمنٹ تو سارے ٹریول کی ہے۔ جیسے آپ کہیں بھی جاتے ہو تو آپ کو راستے کا یا ڈیسٹینیشن کا ہوتا ہے، تو ہمارا ٹریول بہت مزے کا تھا۔ ٹریول کے بعد آپ چیک کریں کہ ہم لوگ کوئی ٹائرڈ نہیں تھے، کچھ نہیں تھے۔ اس کے بعد سب مال روڈ پہ چلے گئے، کیونکہ یہاں پہ تو رات کے 3 بجے تک اتنی رونق، بلکہ 4 بجے تک، مجھے نہیں لگتا 3 بجے تک تو ہم لوگوں نے دیکھا ہے نا، اس کے بعد بھی تھی۔ تو سارے لوگ اتنا انجوائے کر رہے ہوتے ہیں اور گھوم رہے ہوتے ہیں۔ تو ہم لوگوں نے بھی مال کے چکر لگائے، تھوڑی بہت شاپنگ کی، بچوں کی بڑوں کی۔ تو شاپنگ کے بعد وہاں پہ گرین ٹی اور کافی وغیرہ مزے کی بنتی ہے، وہ پی۔ اور آج کا دن اتنا مزے کا گزرا، تو میں نے سوچا آپ لوگوں کے ساتھ بھی شیئرنگ کروں، ساتھ ساتھ دیکھیں کہ کتنا مزے کا ویدر ہے۔ تو آپ لوگ بھی مری کا پلان بنائیں اور سب نکلیں اپنے گھروں سے باہر۔ تھینک یو فار واچنگ، اللہ حافظ۔